सब्बो संगवारी मन ल जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत हे आप मन के अपन चैनल उमा छत्तीसगढ़िया म। त आप मन देख सकत हो संगवारी हो, अभी हमन हवन पुणे में अउ मोर भाई कोमल ह अभी विश्वकर्मा पूजा के तैयारी करत हे। देख सकत हो संगवारी हो, हमन सब्बो साथी हवन, एकर तीन झन मिस्त्री सकलाए हवय इकट्ठा। कोमल मिस्त्री हे, धनीराम हे, हमर राजेश भाई हे अउ साथ में सवल भी हे जो एमपी से हे। हमन अभी पुणे में हन, तो उतना धूमधाम से तो नहीं मना सके हन, लेकिन जैसे भी बनत हे हमन ह छोटे से अपन पूजा रखे हन अपन घर में, अउ विश्वकर्मा बाबा के पूजा करत हन। तो आप मन ला भी विश्वकर्मा जयंती के ढेर सारा बधाई अउ शुभकामनाएं। तो आप मन भी पूजा उजा करत हो कि नहीं, कमेंट करके बताहू। अउ देख सकत हो संगवारी हो, हमन ह पूजा करत हवन। ये हमर बाबा जी यहाँ विराजमान हे, विश्वकर्मा बाबा। अउ साथ में राजेश पूजा करत हे। ये प्रसाद वरसाद बनाए हन, देख सकत हो संगवारी हो। जल्दी भाई के रहन देना चाहता। पूजा के तैयारी हो गए हे, दे राजेश ह पूजा करत हे, देख सकत हो। साथ है धनीराम मिस्त्री हे, तो पूजा करत हे बाबा जी के, आप मन देख सकत हो। सवल भाई पूजा करत हे, पहली तो राजेश करिस हे, ओकर बाद सवल मिस्त्री पूजा करत हे, आप मन देख सकत हो विश्वकर्मा बाबा के। एती बर हमन प्रसाद वरसाद बनाए हन। साथी हो, अभी हमर मन पास बजट उतना नहीं रहिस हे, तो हमन एक दर्जन केला लाए हन, केला, सेव अउ जलेबी लाए हन। त अभी आप मन देखत हो संगवारी हो, हमन ह सबो मिस्त्री मिलके एक एक करके विश्वकर्मा बाबा जी के पूजा आराधना करत हन। अउ आप मन के तरफ बाबा जी के पूजा अर्चना होथे कि नहीं, कमेंट करके बताहू संगवारी हो। हमन ह एदे पूजा पाठ करत हन। बोलो विश्वकर्मा बाबा की जय। ये तो अभी हमर मन के विश्वकर्मा के पूजा हो गए साथी हो। विश्वकर्मा बाबा के पूजा हो गए संगवारी हो, अउ एकर बाद हमन अभी जाबो गणेश विसर्जन के कार्यक्रम में। अउ गणेश विसर्जित करके आए के बाद यहाँ बहुत बड़े भंडारा के कार्यक्रम रखे हवय हमर लेबर कैंप में संगवारी हो। ओकर वीडियो भी आप मन ला देखे बर मिलही, त हमर चैनल ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करे बर झन भुलाहू संगवारी हो। बोलो विश्वकर्मा बाबा की जय। भगवान नहीं चढ़ाते का? पानी फेंकइस नहीं हे।